तो जोहार आप मन ला। आज बात करबो छत्तीसगढ़ी फिल्म के एक ऐसे फिल्म के बारे में जेकर नाम है जान लेबे का। जी हाँ संगवारी हो, एमा आप मन ला नजर आही दीक्षा जायसवाल अउ मन कुरैशिया। आप मन ए दोनों के जोड़ी पहली भी देख चुके हो छइयां भुइयां 2 में। ए बार एकर मन के जोड़ी फिर से एक साथ आए हे, जेला आप मन देखहू तो बहुत मजेदार लगही। जी हाँ संगवारी हो, एकर जो मैं बात करत हूँ, ए हरे एक छत्तीसगढ़ी मूवी, जेकर डायरेक्टर सतीश जैन हवे, अउ ये 30 जुलाई को नजदीकी सिनेमा घर में आप मन ला जरूर देखे बर मिलही। अब हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री कोई बॉलीवुड फिल्म इंडस्ट्री से कम नहीं है। आप मन कतना सारा मूवी देख चुके हो, पिक्चर देख चुके हो, अमलेश नागेश हे, एल्सा घोष हे, अभी के डेट में आज के स्टार जो बोल सकन, एमन हवे। अउ धीरे धीरे एक से एक स्टार आथे। तो वीडियो कैसे लगिस होही, कमेंट करके बताहू अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।